संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये देखा, ये लइका मन आए हे। ये ना मांडवी के बीच हे, है ना, गुजरात मांडवी में ये हर एक ठन बीच हे। ओ कति अभी समुंदर हे, त ना ओ कति अभी जाबो, है ना, त मैं देखात हूँ एमा। हाँ, बैक कैमरा नहीं होवय, त मैं है ना एला ऐसे करके बतात हूँ, रुका। त ए देखा, पूरा रेती रेती हावय, है ना। अउ एहा फेस्टिवल चलत हे, माने 31 दिसंबर तक चलही। अउ गवर्नमेंट के तरफ ले हे, कहत हे, महूँ नहीं जानव ज़्यादा। अउ मैं ह ज़्यादा बात करथों ना अपन घर वाला घर, त लड़ाई फदक जाथे। त एकरे बर मैं ज़्यादा पूछव नहीं, अपन मन के मन वीडियो बना देथों। तो ओही कति तुमला लेगत हव, जति समुंदर हे, ओ दे दिखही तुमला समुंदर। नहीं, मोला ज़्यादा ब्लॉगिंग करे नहीं आए ना, त कैमरा एती तेती हो जाथे। फिर भी लइका मन के खेलबारी, ए दे झूला झुलात हे लइका मन के, है ना? ए दे, अइसने कहत हे, है, गाड़ी में बैठ जावा कहत हे। मैं कहे, "दादा, पैसा लेबे सोझे के, रेंग के चल।" त अइसना गाड़ी वाला मन हे, बैठाही कोन जानी, अपने बैठे हे, कोन जानी कति बैठाही, तेला वाला मन। ओ दे, झालमुरी, त पूरा ना मेला कस लगे, है ना? नारियल पानी घलाउ खाबे। त ए देखा, ए मांडवी, गुजरात के सी बीच हे। अउ एहा ना ऐसे पूरा मेला हमेशा नहीं लगाए, एहा दिसंबर में बस लगथे भैया दीदी मन। हाँ, बुआहा दिसंबर में एती गुजरात टूर में, ए मांडवी बीच आ जा। ओ दे समुद्र गा, हाँ, मोर नोनी हाथ हिलात हे, हाँ। ऊँटो खड़े हे, ऊँटो में घूमना हे तो घुमा भाई, पैसा के सब चोचला हे, मैं तुमला सही बता दूँ। ऊँट गाड़ी सब कुछ अवेलेबल हे। तो देखा, घोड़ा भी हे भाई, घोड़ा हे, ऊँट हे, ओती गाड़ी देखाए हव, सब चीज़ हे, बस तुम्हार पॉकेट में पैसा होना चाहिए। दुनिया में सब चीज़ हे भैया दीदी मन, समझा? और तुम्हार अस्तित्व भी हे, और जब तक तुम्हार पैसा नहीं हे ना जेब में, त ये सब कुछ चीज़ नहीं हे, समझा? त पहली ना पैसा कमाए के ना दिमाग लगाना चाहिए। हर औरत ला, हर आदमी ला पैसा कमाना हे। समुद्र हे मांडवी के, गुजरात आहा, त मांडवी आहा, त ए सी बीच हे। फेर मैं अतका नहीं जानव कि ये मेला, ए दे, हाँ, वो काय बेचत हे, नड्डा बेचत हे, नड्डा हमन बचपन में भारी खावन यही नड्डा ला। हाँ, देखा, ऐसे रोलर टाइप के घूमत हे ना, त कहत हे, "बैठ जावा, पैसा दे दहा त बैठ जाहा, माने एंजॉय करा," कहत हे। मैं कहा, "ठीक हे भाई, अब देखा कैसे होही, लइका मन बोलही त बैठ जाबो।" ओ दे, अइसने समुद्र में रोल में बैठ जावा। बे, ओकर लइका भागत हे, त बिचारी महतारी पकड़त हे। बाद में अउ कुछ दिखही त देखाहा नहीं, भैया दीदी मन। एकर 100 रुपया हवय, समझा? अइसने एमा पसर के बैठ गए हन हमन। अब कहिस मोर भाई, ए घर वाला कि बैठ जाथन, का हे 100 रुपया। त ए दे मोर नोनी, ए दे मोर घर वाला, अउ ए दे मोर बाबू, अउ ना, एमा जैसे उतका था, उतका था। मैं तो मटल लिया तो उतका था। रुका, बैक कैमरा करा था। अब मैं काय बोला, वो बजत हे ना। वही मेर गाना बजत हे, रात के 7 बजे शुरू होही, फिर हमन तो नहीं रुके सकन भैया ओतका 7 बजे तक, मैं तो रेंग दहा, है ना। त वही मेर बने हे, देखा, अइसने स्टेज, सब झन कोनो कोनो सिंगर आही, अइसे कहत हे, देखा, फिर मैं तो नहीं रहव बहिनी, ओतका 7 बजे शुरू होही, 12 बजे रात के दादा, तेकर बाद में वइसने बूता काम एहू कती, तो हम नहीं रह सकन, ठीक है। हाँ, ए दे काय, ए रेती रेती के बनाए हे, वर्ल्ड लाइफ लिखाए हे, है ना? रेती के पूरा बनाए, बघवा हे, शेर हे, लइका मन हे ओकरे शेर के। हाँ, ओहू कती वइसने छे, है ना? दोनों कती फिर बढ़िया बनाए हे ना के। हाँ। तो पहले कहूँ कहाँ थे भाई? भारी हालत है, भारी हालत है। भारी हालत है? कहूँ कहाँ थे तेरे? गऊ नहीं है। गऊ बहुत हालत है, बहुत हालत है दा। बहुत हालत है कोई, बता रे। हाय राम रे। और कुछ? जोहार छत्तीसगढ़। भाई के, ए मेर विराम देथंव मैं अपन ब्लॉग ला। ए दरवाजा हे, निकल गए हैं, अब गाड़ी में बैठबो, ठीक है। हाँ।